सेल्फ सेंटर्डनेस समझते हैं कि मुझे अपने अलावा कुछ भी नज़र नहीं आता, तो असल में आई लव माई सेल्फ। एक्चुअली आप तो ख़ुद को आइसोलेट कर रहे हैं, आप सोसाइटी से ख़ुद को अलहदा कर रहे हैं, तो ये सेल्फ लव नहीं है, ये आपकी फॉल्स ईगो है। सेल्फ लव अपने आप को अपनी खूबियों और खामियों समेत कबूल करना, ये तो एक जनरल होगी ना परसेप्शन। दूसरा ये खुद को इम्प्रूव करना। आप जिससे मोहब्बत करते हैं, आप बच्चों से मोहब्बत करते हैं ना, अब बच्चों के लिए क्या करते हैं, तालीम और तरबियत का बंदोबस्त, बच्चों की पर्सनैलिटी ग्रूमिंग का, उनके मैनर्स का बंदोबस्त करते हैं, क्योंकि आप उनसे मोहब्बत करते हैं। अब अगर आप खुद से मोहब्बत करते हैं तो सबसे पहले ये पूछिए खुद से कि आपने अपनी तालीम और तरबियत, अपनी शख्सियत की बेहतरी के लिए लास्ट टाइम इन्वेस्टमेंट कब की थी? वो जब माँ बाप ने कर ली थी। जब हमने खुद कमाना शुरू किया तो हमने अपने लिए वक्त और पैसे निकालने बंद कर दिए। ये एक इस बात की दलील है कि हमें पता नहीं है कि हम कौन हैं। बिल्कुल। हमारी ज़िंदगी में बेशुमार लोग हैं और सबसे ज़्यादा जिसे नज़रअंदाज किया जाता है वो हम खुद हैं। इसके लिए कर लो, इसके लिए कर लो, इसके लिए कर लो, या अपनी ईगो के लिए कर लो, लेकिन अपनी डेवलपमेंट के लिए नहीं। तो अगर आप खुद से मोहब्बत करते हैं तो खुद को बड़ा कैसे करेंगे, ये सोचें। बिल्कुल। और अगर कोई इंसान खुद से मोहब्बत करता है या सेल्फ लव थोड़ी सी प्रैक्टिस करने लगता है, बड़ा उमूमन बुरा समझा जाता है, क्योंकि जो पीपल प्लीजर होता है या बस जो लोगों की हाँ में लाता है, नो नहीं करता, वही हमारी सोसाइटी में वो लड़कियों को कहा जाता है गुड गर्ल सिंड्रोम, अच्छी बच्ची सिंड्रोम। और अच्छी बच्ची वही है जिसकी अपनी कोई वो नहीं है, कोई लाश नहीं है, वो लोगों को खुश करने के लिए लगी रहे। तो देखिए, मैं हूं तो ये सारे के सारे रिश्ते हैं, अगर मैं नहीं तो तमाम रिश्ते भी खुद ब खुद खत्म हो जाएंगे। तो कहा जाता है कि इफ यू वांट टू बी ट्रीटेड लाइक अ किंग, थिंक योरसेल्फ लाइक अ किंग। अगर आप चाहते हैं कि दुनिया आपको रॉयल ट्रीटमेंट दे, तो सबसे पहले तो आपको खुद को वो रॉयल ट्रीटमेंट देनी पड़ेगी। लेकिन हम ये समझते हैं कि शायद मैं इस काबिल नहीं हूँ, या मैं अपने आप को पसे पुश डाल के इन रिश्तों के लिए कुछ कर लूँ। ये बहुत अच्छा है, आप उनके लिए सेक्रीफाइस करें। रिश्ते की खूबसूरती ही ये है, लेकिन अपने आप को नजरअंदाज ना करें। डॉक्टर साहब, आपने वर्ड यूज किया सैक्रिफाइस, मुझे लगता है कॉम्प्रोमाइज कर ले, सैक्रिफाइस ना करें। नहीं, सेक्रीफाइस की एक अलहदा खूबसूरती है, कंप्रोमाइज़ की एक अलहदा खूबसूरती है, लेकिन वो अपनी शख्सियत की नफ़ी की बुनियाद पर ना हो। और आप दूसरों के लिए कम कर रहे होते हैं, आपके लिए आर्टिफिशियल स्टैंडर्ड्स ऐसे बन गए। हम सेल्फ लव की बात कर रहे हैं ना, देखें, मैं जिस पोजीशन में जैसा हूँ, मुझे इसे पसंद करना चाहिए ना। बिल्कुल, और आपको भी, बिल्कुल, वियर को भी। अब जरा बताइए, जब आप लोग सेल्फी बनाते हैं, डू यू लाइक योर सेल्फ, या फिल्टर यूज करते हैं पहले के जी वो मेरा सबसे पहले फिल्टर सेट करते हैं। अच्छा, किसमें प्यारे आ रहे हैं। इसका मतलब है कि जो आप हैं, आप उससे मुतमईन नहीं हैं, और आर्टिफिशियल बेस से खुद को बेहतर करना चाह रहे हैं। उसकी अगर कमी है तो आप उस कमी को, अपनी पर्सनैलिटी को किसी और तरीके से नेचुरल वे से इंप्रूव नहीं करना चाहते। आप कहते हैं वक्ती तौर पर चंद सेकंड के लिए मैं ऐसा नजर आ जाऊँ। अगर आप थोड़ा सा बल्की हैं तो फिल्टर ऐसा चूज करेंगे कि आप स्लिम नजर आएं। गाल फूले हुए हैं तो आप स्लिम दिखाना चाहेंगे, लेकिन मेहनत नहीं करेंगे कि मैं एक्चुअली ऐसा हो जाऊं। यू वांट टू लुक गुड बट यू डोंट वांट टू बी गुड। ट्रू, ऐसे ही है। तो ये भी देखिएगा कि जिसे आप सेल्फ लव कह रहे हैं, ये जो हरकतें जो मैं बता रहा हूँ, ये बेसिकली सेल्फ सेंटर्डनेस है। आप मेहनत नहीं करना चाहते, लेकिन लाइमलाइट में भी रहना चाहते हैं। तो बराए करम, हमारा जितने भी व्यूअर आज का प्रोग्राम देख रहे हैं, ये टॉपिक बड़ा इंपॉर्टेंट है। हमने तो सोचा था कि ये सादा सी गुफ्तगू होगी, मगर ये टॉपिक अहम है। मैं एक चीज़ इस पे ऐड ऑन करती जाऊँ कि जैसे मैंने अभी इंट्रो में बात किया कि अगर आप खुद को पसंद नहीं करेंगे तो आप कैसे एक्सपेक्ट करते हैं कि दूसरे आपको पसंद करें। एक इंसान मेरे सामने बैठ के ये कहता रहेगा मैं अच्छी नहीं लग रही, मुझे मेरी नाक नहीं पसंद, मुझे मेरी कान नहीं पसंद, या मुझे अपना आप पसंद ही नहीं है। If you don't like yourself, why would I like you? That is very important. इसको हम कंटिन्यू करेंगे। कॉलर ने हमें ज्वाइन किया। जी अस्सलाम वालेकुम, कहाँ से आप? अस्सलाम वालेकुम, आप सुन सकते हैं मुझे? अच्छा, हम बात कर रहे थे कि जो हम बोलते हैं ना, लोग उसको मिरर करते हैं। yes, अगर हम अपने बारे में बुरा बोलते जाएंगे तो वही वाइब्रेशन, वही फ्रीक्वेंसी पे हम होंगे, तो दूसरे भी उस चीज को मिरर करेंगे। इसीलिए साइकोलॉजिस्ट आपको पॉजिटिव सेल्फ टॉक की अहमियत बहुत ज्यादा बताते हैं। पॉजिटिव एफर्मेशंस। यस, वो पॉजिटिव सेल्फ टॉक या पॉजिटिव एफर्मेशंस जो हैं, वो आपको ये बताती हैं, ये यकीन दिलाती हैं कि आप बहुत ख़ास शख्सियत हैं। आप देखिए, मैं और आप जब कसम खाते हैं तो हम अल्लाह की कसम खाते हैं। अल्लाह ताला सूरह 3 में 1 नहीं, 2 नहीं, 3 नहीं, 4 किस्में खाता है। 3 की, ज़ैतून की, मुक़द्दस पहाड़ की, मुक़द्दस शहर की। फिर कहता है लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसनि तक़वीम, मैंने इंसान को बेहतरीन तवाज़ुन पर बनाया। बनाने वाला अहसनुल ख़ालिक़ीन। 4 किस्में खा के कहता है कि मैंने तुम्हें बेहतरीन तवाज़ुन पर बनाया, मगर मैं हूँ कि मैं आज भी उससे मुतमईन नहीं। मैं अपने बारे में नेगेटिव सोचता हूँ कि मैं ये कर नहीं सकता। सेल्फ लव सिर्फ आपके चेहरे की बात नहीं है, सिर्फ आपके कपड़े की बात नहीं है, हाउ यू कैरी योर थिंग्स, ये नहीं है। आपके अंदर क्या है अपने बारे में,
بعض اوقات آپ انتہائی نارمل کپڑوں میں بھی بہت بڑے بڑے کام کر سکتے ہیں، اور بعض اوقات اپنی کمیوں کو چھپانے کے لیے بہت قیمتی کپڑے پہنتے ہیں، بہت بڑے بڑے برانڈز پہنتے ہیں، مگر اندر کا چھوٹا پن پھر بھی نہیں چھپتا، وہ پھر باہر آ جاتا ہے، وہ وائب آپ سینس کر لیتے ہیں۔ یس، وہ جو آپ کہہ رہی تھی نا کہ آپ کے آس پاس کے لوگ جو الفاظ بولتے ہیں اگر آپ انہیں پرسیو کر لیتے ہیں تو آپ کی شخصیت پر نیگیٹو اثر ہوتا ہے، پھر آپ جو مرضی لباس پہنیں، جیسی مرضی چیزیں پہنیں، آپ کے اندر کا چھوٹا انسان باہر آ ہی جاتا ہے۔ تو سیلف لو سب سے پہلے خود شناسی، آپ ہیں کیا، آپ اس وقت کہاں کھڑے ہیں اور کہاں جا سکتے ہیں۔ دیکھیں یہ میرے آج ہے بالکل ایسے ڈاکٹر صاحب عمران نے ہمیں جوائن کیا ہے۔ السلام علیکم عمران، کیسے ہیں آپ؟ جی وعلیکم السلام، شکر اللہ کا، آپ سنیں ٹھیک ہیں؟ جی اللہ کا شکر، سوال کیجئے۔ جی میرا ڈاکٹر صاحب سے سوال ہے کہ میں آپ کا سیگمنٹ دیکھ رہا ہوں تو میں نے یہ ساری باتیں بھی سنی ہیں، تو میری تو شادی ہوئی ہوئی ہے، تو میری بیوی تو میرے سے بڑا پریشان رہتی ہے کیونکہ میں تو خود سارا دن شیشے میں کھڑا رہتا ہوں کیونکہ مجھے خود سے پیار ہی بڑا ہے، تو میں سارا دن مطلب اپنے بال شال وغیرہ سارا مطلب اپنے سے اس سے پیار ہی مجھے بڑا ہے۔ اچھا، اسکن کیئر وغیرہ میں سارا اپنا بڑا دھیان رکھتا ہوں، تو میرے دوست وغیرہ بھی میرے سے بڑا پریشان ہیں۔ تو پورا دن آپ شیشے کے سامنے رہتے ہیں؟ کوشش تو یہی ہوتی ہے کہ شیشے سے ہٹوں نہ، پر وہ مجبوراً سب کی باتیں سن کے ہٹنا ہی پڑ جاتا ہے۔ اچھا، تو پھر کھانا وانا کھاتے ہیں کہیں اور جاتے ہیں، بس شیشے کے آگے ہی کھڑے رہتے ہیں؟ نہیں، کھانا شیشے کے آگے رکھ کے ہی کھاتا ہوں میں۔ اچھا، تو اس کو سیلف لو تو نہیں کہتے ہم؟ یہ نرگسیت ہے بیسیکلی کہ آپ کو اپنے علاوہ کوئی چیز پسند نہیں۔ دیکھیں اگر یہ سیلف لو ہوتا تو سیلف لو کا مطلب ہے کہ میرے رشتے بھی مجھ سے منسلک ہیں، پھر میں اپنے رشتوں کی بھی کیئر کرتا، اپنے احباب کی بھی کیئر کرتا، کیونکہ یہ تمام کے تمام رشتے میرے وجود کا حصہ ہیں، ان سب سے مل کے میں بناؤں نا۔ تو میری عمران صاحب کو یہ ریکویسٹ ہے کہ آپ آس پاس اپنے رشتے جو ہیں انہیں بھی اپنے وجود کا حصہ سمجھیں۔ لیکن میں تو کنفیوز ہوں، انہوں نے مطلب شادی کیسے کر لی ہوگی اگر یہ پورا دن شیشے کے آگے رہتے ہیں؟ ان کو اتنا ٹائم مل گیا کہ جا کے اپنے شادی کے فنکشن اٹینڈ کریں؟ نہیں، وہ آج شادی کے بعد یہ معاملہ ہوا ہے ان کے ساتھ۔ خیر، تو میں بتا رہا تھا کہ ایک تو ہے آپ کی خود شناسی، آپ پہلے خود کو پہچانیں کہ میں کیا ہوں اور کس لیے بنا ہوں، پھر آپ اپنے مقاصد کا تعین کرتے ہیں، پھر آپ کو آنے والے دنوں میں دیکھتے ہیں 5 سال بعد 10 سال بعد میں کہاں کھڑا ہوں گا، اس کے لیے آپ محنت کرتے ہیں۔ اف یو لو یور سیلف، دیکھیں لو تو یہ ہے نا کہ آپ اپنے آپ کو بڑا کریں، تراشیں خراشیں اور ایک بہترین شخصیت میں ڈھالیں، یہ ہے لو۔ لیکن اگر آپ شیشے کے سامنے کھڑے ہو کے صرف بال ہی سنوارتے رہیں گے اور آپ کا مستقبل بھی خراب، آپ کی فیملی بھی خراب، آپ کے دوست احباب بھی آپ سے دور، تو یہ پھر سیلف لو نہیں ہے۔ اور سیلف لو مانگتا ہے سیلف کیئر۔ اور ڈاکٹر صاحب اس کو ہم کنٹینیو کریں گے، انہی کا سوال کا جواب بھی دے دیں، سیلف لو اور سیلف آبسیشن میں کیا فرق ہے؟ کیونکہ جو ان کو ہے وہ سیلف لو نہیں ہے۔ جی وہ جو میں نے آپ کو لفظ نرگسیت یوز کیا نا اردو میں، بیسیکلی وہ سیلف آبسیشن کے لیے ہی ہے کہ آپ کو کچھ اور نظر نہیں آتا، آپ کو صرف ہر طرف اپنا آپ ہی نظر آ رہا ہوتا ہے، تو اس سے بچیں اور اپنے آپ کو بہتر انسان بنانے کی کوشش کرنا، یہ سیلف لو ہے۔ اور سیلف یہ جو آپ کہہ رہے ہیں کہ میں بال بناتا ہوں، میں بھی بنا کے ہوں، آپ بھی بنا کے آئی ہیں، یہ ہے سیلف کیئر۔ ہم ہائیجین کا خیال رکھتے ہیں، دیٹ از سیلف کیئر۔ لیکن اگر میں ہر وقت شیشے کے سامنے کھڑا رہوں، ہر وقت میں صرف یہی سوچوں کہ میرا یہ والا اینگل بہتر ہے کہ یہ والا اینگل بہتر ہے، تو پھر میں نرگسیت میں مبتلا ہوں۔ میں تو